रमान रहीम अॼु असां क्लास फस्ट ईयर जी कैमिस्ट्री चेप्टर टू जे अंदरु डिस्कस कंदासीं टाइप्स ऑफ रेडियो एक्टिव रेडिएशन्स त यानी रेडियो एक्टिव रेडिएशन्स जा उनजा टाइप्स घणा हूंदा आहिनि ऐं जो कमु जेको आहे या उन्हनि जी प्रोपर्टीस कहिड़ी हूंदियूं आहिनि चार्जिस कहिड़ा हूंदा आहिनि ऐं रेडिएशन्स आहिनि कहिड़ी जाइ ते असां इस्तेमालु करे सघूं था उनजी इंपोर्टेंस छा हूंदी रेंज केतिरी हूंदी आहे उनजी फ्रिक्वैंसी स्पीड केतिरी थींदी उ डकस क्यों था देर आर थ्री टाइप्स ऑफ रेडियोए रेडििएशन्स रेडियो एक्टिव रेडिएशन्स जे टाइप्स होंगे पे टाइप है अल्फा अल्फा रेडिएशन्स हाँ खास तौर से अल्फा रेडिएशन्स हों अल्फा रेडिएशन्स चार्ज होंगी अल्फा प्लस चार्ज हूँ बीटा नेगेटिव चार्ज होंगी है ए गा तारी भी चार्ज ना अल्फा की जो प्रॉपर्टी आ पैर दीज आर द पॉजिटिव चार्ज पाटिकल्स चोस या रेज चोस अल्फा जी पार्टिकल्स होंगे पॉजिटिव चार्ज पार्टिकल्स होंगे हमेशा ये नेगेटिव प्लेट दे डिफ्लेक्ट थी ना नेगेटिव दे मुड़ी वादा छो तो नेगेटिव नन के उनक की दीज आर हैवी पार्टिकल्स या रेज ये रेज या ये पार्टिकल्स थोड़ा हैवी था एज कंपेयर टू द बीटा पार्टिकल जे ये थोड़ा हैवी था दे दे हैव लो स्पीड जैसे जी स्पीड बिल्कुल स्लो आ एंड लो रेंज जी रेंज भी बिल्कुल घटा रेंज भी घटि अन स्पीड भी घट दे आर यूज्ड बाय रदरफोर्ड बाय न्यूक्लियस डिस्कवरी इहो जेके रेज़ हुआ अल्फा प्लस चार्ज वारा रेज़ रदर फोर्ड पहिरियों दफ़ो इस्तेमालु करे न्यूक्लियस जे अंदरु एटम जे अंदरु सेल जे अंदर न्यूक्लियस फाइंड आउट कयो हुयो हाणे से जेको हुन जो एटम आहे एटम जे अंदरु न्यूक्लियस लधो हुयो उहो एक्सपेरिमेंट बि असां पोइ हिते डिस्कस करे आया आहियूं गोल्ड फॉइल एक्सपेरिमेंट हिन सोन जी शीट ते हिकिड़ो एक्सपेरिमेंट परफॉर्म कयो हुयो जंहिंमें हिन अल्फा पार्टिकल्स इन मां साबित थिए थो दे आर यूज़्ड इन डिस्कवरीज़ जै। यानी कंहिं शइ खे फाइंड आउट करण में अल्फा पार्टिकल्स जो इस्तेमालु कयो वेंदो आहे मुख़्तलिफ़ु डिस्कवरी साइंटिस्ट साइंटिस्ट कंदा आहिनि साइंस जे अंदरु ऐं हर डिस्कवरी में अल्फा जो पंहिंजो पंहिंजो रोल हूंदो आहे मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते अल्फा जा जेके आहिनि मुख़्तलिफ़ प्रॉपर्टीस मिलंदियूं आहिनि डिस्कवरीज़ जे अंदरु जीअं असां डिस्कवरी पढ़ी आयासीं त रदर फोर सेल जे अंदरु उन आइटम जे न्यूक्लियस फाइंड आउट कयो ऐं उन एटम जे अंदरि न्यूक्लियस फाइंड आउट करण जे लाइ गोल्ड शीट जो इस्तेमालु कयो हुन ते अल्फा पार्टिकल्स जेके आहिनि बांबर कराया हुआ ऐं बाद में असांखे हुन हिकिड़ी सेंट्रल कोर ऑफ एन एटम ॿुधायो जंहिंजो नालो रखियो हुयो न्यूक्लियस ओके बीटा पार्टिकल्स बीटा पार्टिकल्स चओसि या बीटा रेडिएशन्स चओसि इहे जेके आहिनि चार्ज पार्टिकल्स हूंदा या रेज़ हूंदा दीज़ आर नेगेटिव चार्ज रेज़ हिननि नेगेटिव चार्ज हूंदी आहे ऐं पॉज़िटिव प्लेट टर्न दे हैव हाई रेंज ये तमाम घणा परे वेंदा आहिनि बट लो एंड ए लो फ्रिक्वैंसी इन्हनि जी स्पीड बिल्कुलु घटि थींदी आहे फ्रिक्वेंसी बिल्कुलु घटि थींदी आहे मतिलबु उनमें शिद्दत घटि आहे रेंज हूअ भले हिननि जी परे आहे पर हुननि क्रॉसिंग पावर कंहिं शइ मां गुज़रण वारी ख़ासियत उहा फ्रिक्वैंसी उन्हनि में घटि थींदी दे आर यूज़ड इन लेज़र गन इन्हनि जो लेज़र गन में थींदो एंड रोबोट्स में थींदो एंड ऑपरेशन्स वग़ैरह में बीटार एस जो जेको छाजेकाणि त इहे रेज़ तमामु घणा ख़तरनाकु थींदा आहिनि ऐं इन्हनि जी रेंज जेका आहे उहा तमामु घणी परे थींदी आहे दीज़ार लाइट रेज़ इहे थोरा हल्का थींदा आहिनि जंहिंजे करे हिननि जी रेंज तमामु घणी आहे इहे तमामु घणा परे वञनि था इन्हनि जो तकरीबन इस्तेमालु लेज़र जे अंदरु लेज़र गन में थींदो आहे लेज़र जेका लाइट आहे उन में थींदो आहे रोबोट्स में थींदो आहे ऐं ख़ासि तौर ते उहे रोबोट्स जेको रेडियोथैरेपी में कमु ईंदा आहिनि ख़ासि तौर ते हीउ जेको आहे रेडियोथेरेपी जे अंदरु इस्तेमालु तमामु घणा थींदा आहिनि रेडियो थैरेपी थैरेपी मीन्स इलाजु रेडियो मतिलबु रेज़ जे मदद सां जेको इलाजु रेज़ जे, रेज जे मदद सां करायो वञे उनखे रेडियोथेरेपी चइबो आहे लेज़र ऑपरेशन आमतौर ते किडनी स्टोन जेका स्टोन हाणे जेके गुर्दनि में पथरियूं थींदियूं आहिनि ब्रेक करण लेज़र ऑपरेशन कराइबी आहे लेथोट्रिप्सी जे मदद सां उनमें बिटा रेज़ इस्तेमालु कया वेंदा ओके इन ब्रेक करण जे बीटा रेज़ जो इस्तेमालु कयो वेंदो आहे यानी पथरीअ खे भञण जे मशीन इन रेज़ खे पाणि रखंदी आहे या आपरेशन में इस्तेमालु थींदी उन मशीन खे चइबो आहे लेथोट्रिप्सी लेथोट्रिप्सी मशीन जेका हीअ रेडिएशन जी मदद सां किडनी स्टोन जी आपरेशन में इस्तेमालु कई वेंदी हाणे त अचूं गा रेज़ ते त गामा रेज़ कहिड़े क़िस्म जा रेडिएशन्स हूंदा दीज़ आर न्यूट्रल रेज़ इहे न्यूट्रल हूंदा आहिनि मतिलबु उन्हनि ते चार्ज न हूंदी दे हैव हाई पेनिट्रेशन पावर पेनिट्रेशन पावर छा के चइबो आहे क्रॉसिंग पावर कंहिं बि शइ मां एतिरो जल्दी सां गुज़री सघनि था जो हुनखे ख़बर बि न पवंदी जीअं एक्सडेस असांजी बॉडी मां गुज़री वेंदा सिक्योरिटी मशीन मां गुज़रंदा आहियूं सिक्योरिटी मशीन हूंदी गेट ते रखियल सिक्योरिटी मशीन हाणे सिक्योरिटी मशीन में गामा रेस इस्तेमाल थींदा आहिनि छाजेकाणि त असांजा जेके बॉडी जे अंदरु वेपन्स या असांजो पॉकेट में कोई वेपन आहे चाकू आहे या काई चाबी वग़ैरह आहे उनखे डिटेक्ट करण जे लाइ बि गामा रेस जो इस्तेमालु थींदो तंहिंजे करे इन सिक्योरिटी मशीन जे अंदरु इस्तेमालु कयो वेंदो आहे ऐं इन जे अंदरु पेन्ट्रेशन पावर तमामु घणो आहे इहे कंहिं दीवार मां क्रॉस करे सघनि था कंहिं लोह जी शीट मां क्रॉस करे सघनि था असांजे मास मां क्रॉस करे सघनि था पर हॾनि मां न छो त हॾनि जी डेंसिटी तमामु घणी थींदी आहे गामा जो इस्तेमालु मुख़्तलिफ़ कंपनियुनि जे अंदरि जेका कंपनियूं जेके बि आहिनि जेके मेटल प्रोड्यूस कनि थियूं जीअं स्टील मिल आहे या आयरन वग़ैरह राड ठहे थी त उन्हनि जूं जेका आहिनि मज़बूती चेक करण जे लाइ पावर ऑफ मेटल पावर ऑफ मेटल उहो मेटल केतिरो मज़बूत आहे पोरो त न आहे अंदरां उनजी मज़बूती चेक करण जे लाइ बि गामा रेस जो इस्तेमालु कयो वेंदो आहे त का राड एतिरी आहे ऐं का एतिरी ॿी राड था खणूं असां हिकिड़ी गोरी थी लॻे हिकिड़ी हल्की थी लॻे छा फ़र्क़ु आहे मतिलबु हिन में अमाउंट जेको आहे मास्क जेको आहे उहो घटि इस्तेमालु कयो वियो आहे उन मास्क वधीक इस्तेमालु कयो वियो आहे इहा चेकिंग हंड्रेड पर्सेंट असांखे गामा रेज़ मां ख़बर पवंदी तव्हां बाइक जो शॉक वठंदव न त तव्हांखे लोअर क्वालिटी जा शॉक बि ॾेखारींदा ऐं हाई क्वालिटी जा बि कुझु शॉक तव्हांखे हैवी लॻंदा वज़न में ऐं कुझु हल्का लॻंदा इविन छा आहे हुन में अंदरु मवाद घटि आहे उहो मवादु केतिरो घटि आहे उहो तव्हांखे ॿुधाइण वारा गामा रेज़ हूंदा गाॾियुनि जा शॉक वग़ैरह चेक करण जे लाइ त उहो केतिरा मज़बूत आहिनि बैरिंग केतिरा मज़बूत आहिनि जेके असां हैवी गाॾी में लॻाए सघूं था उन गामा रेस जो इस्तेमालु कयो वेंदो आहे तौर ते मेन पर्पज़ असांजे मेडिकल साइंस में घणो आहे दे हैव लो रेंज एक्सरे त गामा रेस जेके परे ते न वञी सघंदा बाक़ी उन्हनि स्पीड फ्रीक्वैंसी तमामु तेज़ हूंदी आहे तमामु घणी बाक़ी उहे तमामु परे न दे यूज़ इन ऐक्सरे इन जो इस्तेमालु ऐक्सरे में कयो वेंदो आहे ॾिसो मशीन बिल्कुलु बॉडी जे वेझो करे एक्सरे वरितो वेंदो परे खां सुठो था कढनि जीअं असां में फ़ोटू कढंदा आहियूं इन करे नथा कढी सघनि छाजेकाणि त हुननि रेंज बिल्कुलु परे ते न एक्सरे परे ते पेशंट खे न पहुचंदा तंहिंजे करे बाडी जे वेझो खणी मशीन खे पोइ ऐक्सरे कढियो अल्ट्रासाउंड बि ईअं ई कयो एम आर आई मशीन जेका आहे सीटी स्केन मशीन जेका आहे इहे जेके मशीनूं आहिनि सभिनी जे गामा रेस जो असांजी बॉडी जे अंदरि डाइग्नोस करण जे लाइ बीमारी खे डिटेक्ट करण जे लाइ दे केन क्रॉस फ्रॉम मॉस इहो असांजे बॉडीअ जे गोश्त मां त क्रॉस करे सघनि था बट कांट फ्रॉम बोन्स पर हॾनि मां क्रॉस नथा करे सघनि जंहिं जाइ तां बोन ब्रेक थियलु हूंदो उन जाइ तां इहे रेडिएशन्स क्रॉस थी वेंदा आहिनि ऐं उतां असांखे हिकिड़ो डार्क सर्किल छॾे वेंदा आहिनि डार्क पॉइंट पोइ सम्झी वेंदा आहियूं त हॾो हितां भॻल हूंदो आहे बाक़ी रेस जेके आहिनि जंहिं जॻहि ते हॾो साबित हूंदो आहे उते वापसि मोटी ईंदा आहिनि ऐं हॾो जेको आहे उहो असांखे हुते चमकीलो ऐं अशे कलर में नज़र ईंदो आहे हॾे जी मज़बूतीअ जे करे उन मां एक्सरेस क्रॉस नथा करे सघनि दिस इज़ ऑल अबाउट द कॉन्सेप्ट ऑफ द रेडियो एक्टिव रेडिएशन्स एंड दे यूज़ेज इन टू द डिफरेंट फील्ड्स स्पेशली इन द मेडिकल साइंस थैंक्स